अच्चू अउ बच्चू के जोड़ी, अच्चू अउ बच्चू के जोड़ी, ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी। अच्चू अउ बच्चू के जोड़ी, ना हंसिया, ना टंगिया, ना लौड़ी। अच्चू अउ बच्चू के जोड़ी। हो, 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 हो। जय गंगा के बलि रखाय फुसले पादे मरी जाय। हो, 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 हो। बबा, अउ कतका घूमबो? ठंडी सीजन चलत हे, कतका सुरसुरी हवा करत हे, अत्ती जाड़ लागत हे। हाँ? एती बिना हेलमेट के चार पहिया गाड़ी चलात हन, वो भी बिना लाइसेंस के। एती ऊपर में चालान कट जही ता बड़ा लफड़ा हो जही। जेब में फुटी कौड़ी नहीं है, एती फोन पे करवाए लाग जही। सही कहत हस बेटा, एती फोन पे करत घलो नहीं बने, काबर कि मोर मोबाइल घलो स्विच ऑफ हो गए हे, अउ मोबाइल चालू रहतिस तभो नहीं बनतिस, काबर कि ऊपर में सर्वर एकदम डाउन चलथे। चल ना बबा, भइगे घर जाबो गा, कतका जाड़ लागत हे एती, तै का जानबे। चाचा भइगे, एती दइयो मन अगोरत होही। एती लेंटर म बड़का दई ह अदौरी बरी अउ बिजौरी ला सुखोए रिसे, अउ ओला लहुटाए बर मोला कहे रिसे, अउ मैं तोर चक्कर म एती भुलाए हंव। बड़का दई ह कम नी ठठाए हमन ला जाबो ता। जाओ दुनिया भर ला सामान ला बांटत रहा, अउ घर ला पूरा फोकला कर देवा कहिके फूल तमखी। तोर बड़का दई ह उसनेच बेटा, बरी अउ पापड़ी के सिवाय कछु अउ जानथे बनाए? बारो महीना बरीच ला बनात रथे। जइसे ही रतरतहा घाम ह करथे, तहाँ कोहड़ा, मखना, मुरई, भांटा, सब ला बरी बनाए बर काटे छोपे के चालू कर देथे। कहाँ कहाँ डौकी मांग डारेंव तोर बड़का दई ला। बारो महीना आठों काल, सुबह, शाम, मझनिया, आधा रात, बरीच साग ला रांधथे, बरीच ला खवाथे। कभू आलू बरी, त कभू मुनगा बरी, त कभू पताल बरी। अउ एती मुसवा मन दोहारत रहिथे ओला तरी तरी। तहाँ तोर बड़का दई के फेर काम हो जाथे जारी, अउ बनाए के चालू करथे फिर से कोहड़ा बरी। भइगे न गा बबा, तैं एती स्वेटर जर्सी पहिन डारे हस त तोला जाड़ नी लागत हे, लेकिन मैं तो खुल्ला हंव, एती जाड़ के मारे मोर फट जात हे। अउ कहाँ जाबो तेला बता, फेर चल घर चली। हो, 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 हो। अरे बेटा रुक ना, देख लैपटॉप ला निकाल अउ ईमेल चेक कर, अउ ये छत्तीसगढ़ के मन का का मांगे हे तेला देख। मैसेज चेक कर तुरंत अभी के अभी। अरे हाँ हाँ बबा ठीक हे। अरे बबा, छत्तीसगढ़ म चुचरुमपुर से संजू बाबा मैसेज करे हे। अरे बाप, मेरे को 5 किलो गांजा चाहिए, प्रिय सेंटा क्लॉस। कइसे गा बबा, एकर गिफ्ट ला कइसे करबो? हो, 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 हो। अरे एकर मैसेज ला डिलीट कर, अउ एकर आईडी ला तुरंत ब्लॉक मार। काबर कि गांजा वा के तस्करी हमन नी करन। हमन सिर्फ आदमी मन ला खुश करे बा, ओमन ला गिफ्ट देथन। चाचा, अउ दूसरा मैसेज चेक कर, अउ का का आहे तेला बता। अरे बब्बा, उहेंच ले एक झन अउ के आहे, जेकर नाम हे करिया काका अउ पादो, जे मन के गिफ्ट म डिमांड हे गोरिया होए के क्रीम, पेंडम प्लस अउ स्किन साइन। हाँ? ये करिया काका अउ पादो के ला लॉक कर, लॉक। एकरे घर पहिली पहुंचबो। लोकेशन का हे, जल्दी बता ए मन के। अरे बाबा, इहू मन के लोकेशन हरे छत्तीसगढ़ के चुचरुमपुर। चल तोर गाड़ी ला लेके सीधा छत्तीसगढ़। हाँ, हाँ, ठीक हे, ठीक हे। हू, ता, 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 रा, रा, हा, ता, ता, ब्र। हू, ता, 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 रा, रा, ब्र, ब्र। यार, साले घोड़ा मन आगे नहीं बढ़त हे। ये साले मन तो पूरा जिज्जी डौकी सही फंसे आ रहे। दे तो बेटा, दे तो रे, तुतारी दे। साले मन के पिछवाड़ा ला कोचका। हाँ, रे, हाँ। अबे अच्छू बच्चू, तुमन काय काय मांगे हरे सेंटा क्लॉस करा बे? चल बे साले, चुतिया चक्कर में पड़ गए हस तैं तो। कोई सेंटा क्लॉस वा नहीं आए, वो सब कहावत हे बे। बाबू रे, तैं का जानबे? 25 दिसंबर के सेंटा क्लॉस ह सब झन ला कछु कछु देथे, मांगबे ता। बाबू रे, मैं ह तो हर साल कछु न कछु मांगते रथंव। अउ वो बेचारा ह तो मोला हर साल फ्री में ला के देथे। हे, हे, हे। लेकिन ये साल मैं ह ऐसे चीज मांगे हंव, जेला सुन के तुमन पूरा हैरान हो जाहा। हे, काय चीज मांगे हस बे करिया? हमू मन ला बता ना बे। हे, हे, हे। बाबू रे, मैं ह तो ये साल गोरिया होए के क्रीम मांगे हंव, गोरिया होए के। जेला लगा के 2 हफ्ता बाद मैं ह तुमन ले ज्यादा गोरिया हो जाहां। हे, सही म ला के देथे का बे करिया? हाँ, हाँ, सही म ला के देथे रे, सही म। ओ भी फ्री म देथे, फ्री म। हे, उसने त हमू मंगाबो। हाँ, हाँ, हमू मन मंगाबो। दे न बे करिया ओकर मोबाइल नंबर रे। हाँ? अबे साले हो, एकदम गधा हरे तुमन ह। टीवी पिक्चर देखथा कि नहीं? सेंटा क्लॉस मतलब भगवान हे, भगवान। ओकर करा प्रार्थना करबे त 25 दिसंबर के रात के ला के तोला कछु भी मांगबे तेला दिही। ओ भी फ्री मा, तोला कछु करे बर नी लागे, सिर्फ प्रार्थना करबे। हे, उसने त हमू मन मांगबो न बे करिया। हाँ, हाँ, वल्ला मियाँ, मैं भी मांगेगी रे भाई। लेकिन अब तुमन नहीं मंगा सका, काबर कि ओकर एक्सपायरी डेट समाप्त हो गे हे। आज 25 तारीख हे, तुमन ला अगर मांगना रहिसे त 2 दिन पहिली मांगना रहिसे। आज मांगिहा त कोई मतलब नहीं हे, अब सीधा अगले साल मांगिहा। त साला करिया, हमू मन ला नी बताए रहते 4 दिन पहिली, हमू मन कछु मंगातेन गा। हाँ, हाँ रे भाई, पहले बताना था तुमको। वैसे करिया, ये बता तैं हा, ये सेंटा क्लॉस हा गिफ्ट ला लेके आथे कहाँ? अबे, ये सेंटा क्लॉस हे ना, आधा आधा रात के अपन गाड़ी में आके जे जे मन गिफ्ट मांगे रथे ते मन के मुहटा नहीं तो लेंटर में छोड़ छोड़ के चल देथे। हे? अबे करिया, उसना म तो ये सेंटा क्लॉस ह अब्बड़ अकन सामान धरे रहत होही। अरे हाँ, हाँ, लेकिन आज तक ये सेंटा क्लॉस ला कोई नहीं देखे हे। हे, अब्बड़ अकन सामान धरे रथे का बे करिया? हाँ हो बे, हाँ हो। ओकर करा ना एक ठा रथ रथे रथ, ओई मा उड़िहात आथे। अउ एक ठा बोरी मा जतका गिफ्ट मन ला धरे रथे। हाँ, त उसने त आन दे आज ओ सेंटा क्लॉस ला। आज रात के आही ना, त ओकर जतका गिफ्ट मन ला लूटना हे। हाँ, हाँ रे बाप, तुम सही बोल रहे हो। आने दो सेंटा क्लॉस को, आज रात को उसको छपकेंगे। वल्ला मियाँ, सेंटा क्लॉस को आज किडनैप करेंगे और उसके जतका गिफ्ट को हम लोग हथिया लेंगे। हाँ, हाँ, तुमन सही कहत हा गा हबीबी अउ संजू बाबा। आन दे आज सेंटा क्लॉस ला, छबकबो डोकरा बाबा ला, अउ जतका सामान ला ओकर लूट पुदक लेना हे। हाँ, हाँ, तुमन सही कहत हा बे। एक साल में एक एक ठा गिफ्ट देथे डोकरा बाबा हा। अब्बड़ अकन ला धर के घूमत रथे। सब कोई ला एक एक ठा बस देथे। लुटबो आज ओकर जतका गिफ्ट ला, अउ खाली हाथ भेजबो ओला घर। तहाँ ले हमन करा अब्बड़ अकन गिफ्ट हो जाही। हाँ, त ठीक हे, मिलथन आज रात के करिया मन के घर जघा। सब के सब करिया मन के घर जघा लुकाए रहिना हे। हंसव, अन सब कोई मिलसिलबो रनसात के। हाँ, हाँ, चला ठीक हे ता। अच्छू, तैं रुमाल अउ क्लोरोफार्म ला लाए हस कि नहीं? हाँ, हाँ, लाए हाँ। त माल ठीक ठाक हे ना? ओला सूंघही त बेहोश होही कि नहीं सेंटा क्लॉस हा? अरे तैं ओकर टेंशन मत ले, माल ह एकदम खाटी हे, खाटी। दुकान वाला ल कहे ना, त ओहा खुद सूंघ के बताइस हे। सूंघे नी पाइस, तुरंत बेहोश होगे। पैसा ओ देहे बर नी लागिस, कैसे रे करिया? हाँ, हाँ, तुरंत बेहोश होगे। त ओकर दुकान के पैसा ला घलो सलटा देहेन। अउ संजू बाबा, तहूँ तैयार रबे, जैसे ही सेंटा क्लॉज ह आही ना। अरे हाँ बच्चू भाई, मेरे को पता है, जैसे ही सेंटा क्लॉज आएगा तो बैट में भकाक से ओकर सिर को मारना है रे बाप, और उसके सामान को लूट के पूरा रफ्फू चक्कर हो जाना है रे भाई। हाँ तो चला, जल्दी जल्दी अपन जगह में लुका जावा। वल्ला मियाँ, ठीक है रे बाबा। अबे बच्चू, चुपचाप रहिहा रे। ये साले सेंटा क्लॉज ह कतका बेर आही रे? सब के सब एक साथ अटैक करना है बे। अरे वाह, मेरे को तो लग रहा है सेंटा क्लॉज नहीं आएगा। अरे आही गा संजू बाबा, हर साल आथे ता। हो, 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 हो। अबे बच्चू, आगे, आगे रे सेंटा क्लॉज हा। जा बेटा जा, जल्दी से गिफ्ट ला मुहटा करा रख के आ। अरे बुढ़वा बाबा, ये जतका गिफ्ट ला हमन ला दे दे, नहीं तो तोर पक्का दाढ़ी म माटी तेल छींच के आगी लगा देबो। अतका दिन के खोजत म आज तैं ह हाथ म आए हस। तोर जतका गिफ्ट ला चुपचाप एती हमन ला दे दे, नहीं तो चल देबे 12 के भाव म। तुमन एकर ले चुपचाप खिसक जावा। ये गिफ्ट ह नानबुटी लइका मन बर, तुमन सही धमधेरा बाबू पिला मन बर नो हे। दे एती चुपचाप, दुकान खोल के बेचबो हमन। साला डोकरा, फ्री म बांटत हस, का फायदा होथे तोला? चल हमन संग पार्टनरशिप कर ले, दुकान लगा के बेचबो। तुमन मोला हर साल इसनेच कथा, लेकिन मैं तुमन ला कई बार बोल डारे कि मैं ऐसे नहीं करना चाहत हाँ। मोला लइका मन ला गिफ्ट देहे म बहुत ही ज्यादा खुशी होथे, लेकिन साला हो तुमन एला बिजनेस बनाना चाहत हा। अबे ओए बुढ़ऊ, एती देख, चुपचाप जल्दी से जतका गिफ्ट ला हमन ला दे दे, नहीं तो तुमन दोनों नाती बाबा ला बंदूक म उड़ा दिहाँ। साले लोहा टीना कबाड़ी के आयरन मैन, ले तो छू के बता ए मन ला, मारा रे साले मन ला, हमन के गिफ्ट ला लूटे आहे। ठीक कहाथे बारूद हा, पीटा साले मन ला। भागा साला हो। अरे धन्यवाद लइका हो, धन्यवाद। आज तुमन नी रहता त ए साले आयरन मैन अउ बैटमैन हा हमन के गिफ्ट ला लूट ले रहतिस। ओकर बाद हमन कोनो लइका ला गिफ्ट देहे नी पातेन। अगा बाबा, हमन ला तैं माफ कर देबे गा, काबर कि हमू मन ना तोर जगह गिफ्ट ला लूटबो कहिके आए रहेन। लेकिन जब हमन ला पता चलिस कि आप मन हा सब लइका मन के खुशी के लिए ओमन ला गिफ्ट देथा, तब हमन ला सुन के बहुत ही अच्छा लगिस। वल्ला मियाँ, इसीलिए हम आयरन मैन और बैटमैन को मार के खेदा दिए, वरना वो लोग आपका सारा गिफ्ट लूट के ले जाता। हो, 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 हो। तुमन तो एकदम अच्छा लइका आया। करिया काका अउ पादो, ए दे तुमन के गिफ्ट। हे हे, thank you, thank you गा सेंटा। अउ चल आवा तुमन सब कोई मोर गाड़ी म चढ़ा, आज मैं तुमन ला आसमान म घुमाहा। ओ पूरा, आज तो आसमान म घूमे बर मिलही। चला बे सब कोई चलबो रे। हाँ, त चल आवा जल्दी चढ़ा। रेडी सब कोई? हाँ, हाँ, रेडी, रेडी। संगी हो, आप मन सब्सक्राइब करके हमन के चैनल ला 20,000 सब्सक्राइबर पूरा कंप्लीट करवा दिया, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। संगी हो, मोर हिंदी चैनल ला भी सब्सक्राइब कर दिया, ओकर लिंक नीचे कमेंट बॉक्स में दे हाँ। जागेश्वर साहू आनंद गांव से, श्रद्धा, सुमन, श्रेया, प्रिया साहू परिवार, उमा शंकर वर्मा सराईडी, योगेश विधानसभा, सुरेश कुमार खर्री से, सुखराम चंद्रा जैजैपुर, सागर यादव, हिमांशु वर्मा, नरसिंह यादव, सुनील साहू पोरी चाट वाले, यशवंत नेताम जामपाली, प्रभु दयाल देवांगन कोरबा, सिंगर पटेल, लुकेश पटेल चांपा से, मिस्टर नानू रावत भांठा से।